गोरखनाथ जी महाराज कहे है के भाई कोई केवे हरि बसे प्यालो ने कोई बैकुंठ में बतावे। अरे। चेतन चिरच करे चारों दिश में तो रूम रूम ही कुरड़ावे। कुरड़ावे, अरे। भाईड़ो जगत भूल में जावे। जावे। कियो नी मोने बड़ा अभिमानी ने गाफली गोता खावे। खावे। भाईड़ो जगत भूल में जावे। जावे, एक बार जावे। गोरखनाथ जी महाराज कहे के भाई कोई ईश्वर ने बैकुंठ में बतावे। अरे। कोई प्यालों में बतावे। अरे। पण ओ तो रूम रूम ही कुरड़ा रियो, जटूं रुवाड़ी खोचो वटूं आपने ठा पड़े। ठा पड़े, अरे। कोई केवे हरि बसे प्यालो, कोई बैकुंठ में बतावे। बतावे। चेतन चिरच करे चारों दिश में तो रोम रोम ही कुरड़ावे। कुरड़ावे। जटूं खोचो जटूं ठा पड़े। ठा पड़े, अरे। भाईड़ो तोय जगत है भूल में जावे। जावे। इतो वेतो हतरी जगत है जको भूल में ही जावे। जा रही है। कियो नी मोने बड़ा अभिमानी। अभिमानी। अहंकार माता है और बाद में वे कहना में नी रहे। अरे। कियो नी मोने बड़ा अभिमानी ने पछे गाफली गोता खावे। खावे, भाईड़ो जगत भूल में जावे। जावे, अरे। के बिना भेद रा कूड़ा साधु ने मुओ ने मुक्ति बतावे। अरे। जको भेद नी जाणे, अरे। वे कियो सा के मरियो पछे मुक्ति वे। अरे। मरियो पछे तो शरीर मुक्त वे। अरे। बाकी वासना मुक्त नी वे। नी रे, अरे। वासना मुक्त तो जीवतो जीव हीज वे। अरे। मोह मुक्ति तो जीवतो जीव हीज वे। अरे। भजन रे द्वारा हीज वे, संतों रे द्वारा हीज वे। अरे। और बातों तो बड़ा नी रे नी। नी रे, अरे। बिना भेद रा कूड़ा साधु मुओ ने मुक्ति बतावे। बतावे। जीवत मुक्त जड़ा नी जाणे। जाणे। जीवतो मुक्ति कीकर वे, वा विधि ठा कोनी। अरे। और हपना ज्यूं बरड़ावे। बरड़ावे। खाली हिकी हुणी बातों रे जको आगे हूं आगे कहे। केवे। बाकी उन्होंने भेद री बात ठा नी है। कोनी। भाईड़ो जगत भूल में जावे। अरे। कियो नी मोने बड़ा अभिमानी तो गाफली गोता खावे। खावे। के जूझर भेद अंत बल सीना। सीना। पुन पूर्ण नी पावे। पावे। पूंगेला कोई संत सूरमा। सूरमा। तो भाई नूर में नूर मिलावे। अरे। जूझर भेद कियो भाई परमात्मा रो भेद है। अरे। वो सूक्ष्म भेद है। अरे। चार वेद तो प्रगट है। अरे। और सूक्ष्म भेद है जको ओ संतों कने है, सत्संग में है। अरे सूक्ष्म भेद रा भेद अदेला। हाँ। अरे। सूक्ष्म भेद कीकर है? अरे। जैसे सीता माता जी आ, अरे। जिन टाइम धरणी में धसनो हुक्म वियो, अरे। धरणी में धसता उन टाइम लक्ष्मण जी है जब उन्होंने आंखों में आंसू आया। अरे। आंसू आया जने सीता माता जी कियो रे थारी दूं, हाल लक्ष्मण जी ने मारा प्रति मोह है, मारा प्रति मोह है। अरे। हाल इन्होंने राज री बात, भेद री बात है, सूक्ष्म भेद री बात ठा नी है। अरे। इन्होंने जिज्ञासा वे तो मैं इन्होंने आ बात है जो बतावती जाऊं। अरे। तो सीता माता कहे, अरे। के लक्ष्मण धरता ने किरताकर मत पूजो। पूजो। कियो के जको धारण करियो शरीर, अरे। ए किरतार नी है। नी है। किरतार रो अंश है, अरे। बाकी किरतार नी है। वो तो न तो कोई धारे है, न कोई जलमे है, न कोई मरे है, न कोई आवे है, न कोई जावे। जावे। जो आवे और जावे वो सब माया रो है। अरे। माया रो रूप है। रूप है। ईश्वर रो अंश है, अरे। बाकी किरतार नी है। अरे। लक्ष्मण धरता ने किरताकर मत पूजो ने सत रा शब्द सुनो। सुनो। जो बाला मने बूझ करे तो गूंज बीज दे जाऊं। अगर थारी जिज्ञासा वे, तू मने बूझना करतो वे, अरे। तो मैं थने गहरी बात है जको बतावती जाऊं। जाऊं। गिरी ओ बाला ज्ञान ध्यान सुख धारा। धारा। नैनो बणियो, नैनो बणो तो, अरे। सुख री धार मनुष्य रे लिए कोई है? ज्ञान और ध्यान। ध्यान। इने रो द्वारा ही सुख वे। अरे। ज्ञान ध्यान बिनो सुख नी वे। नी रे। वे कोई? नी रे। ज्ञान ध्यान सुख धारा, अरे। सोहम शिखर जाए पिया जी ने परसो। परसो। अन शरीर में नगे करनो कियो है, अरे। कि वण परमात्मा ने परखो। ओळखो। सोहम शिखर जाए पिया जी ने परसो तो रूप वर्ण कुल न्यारा। न्यारा। उन माय ओळखी, उनमें परखी जड़ा उनो जको रूप वर्ण है, आखो अलग थने नजर आई। अरे। आगे कहे, अरे। कि लक्ष्मण 10 अवतार ईश्वर की माया। माया। किरता कर मत पूजो। पूजो। सिरजणहार परण्यो नहीं सीता, सीता। सीता रो वर दूजो। दूजो। 10 अवतार है, ये भी ईश्वर रा अंश ही है। अरे। ये भी किरतार नहीं है, ये भी ईश्वर रो अंश ही बतायो है। अरे। 10 अवतार ईश्वर री माया ने किरता कर मत पूजो। पूजो। तो देखे, ये ही भगवान है। अरे। सिरजणहार परण्यो नहीं सीता। अरे। सीता तो सिरजणहार ने हाल नी परण्यो है। हाँ। ने सीता रो वर दूजो। दूजो। तू देखे थारो भाई है, जको मारो पति है, जको मारो पति कोनी है। कोनी है। वो तो एक नाटक स्वरूप हो, जको नाटक पूर्ण वे तो इन अपने अपने ठाणे पर जाओ। जाओ। लक्ष्मण 10 अवतार ईश्वर री माया, किरता कर मत पूजो। पूजो। सिरजणहार परण्यो नहीं सीता ने सीता रो वर दूजो। दूजो। गिरी ओ बाला ज्ञान ध्यान सुख धारा। धारा। सोहम शिखर जाए पिया जी ने परसो तो रूप वर्ण कुल न्यारा। न्यारा। के लक्ष्मण तुम भी माया न हम भी माया न माया राम ने रघु। रघु। कियो थू भी माया में, मैं भी माया ही हूँ। अरे। माया राम, राम जी भी माया में। अरे। और रघु भी माया में ही है। अरे। चराचरी माया में ही है। और जितरो भी पसार है, सब माया रो है। अरे। और जतरो भी खेल है, जको माया रो है। माया सिवाय दूजो किनो खेल है। अरे। तुम भी माया, हम भी माया, माया राम ने रघु। रघु। जो बाळा मने बूझ करे तो सूक्ष्म वेद में लागू। लागू। अगर थारी जिज्ञासा वे तू हमजतो वे तो मैं थने 11 राज री बात है जो बताऊं, जो थारे हमज में आई जाई। अरे। लक्ष्मण, तुम भी माया, हम भी माया, माया राम ने रघु। जो बाळा मने बूझ करे तो सूक्ष्म वेद में लागू। लागू। गिरियो बाळा ज्ञान ध्यान सुख धारा। धारा। सोम शिखर जाए पिया जी ने परसो तो रूप वरण कुल न्यारा। न्यारा। आगे कहे के लक्ष्मण, सूक्ष्म वेद रा भेद अदेला। अदेला। सूक्ष्म वेद रा भेद अदेला। अरे। और चार वेद से न्यारा। न्यारा। कांई कियो है? सूक्ष्म वेद है जो चार वेदों वो न्यारो है। अरे। उने अनुभव केवे। अरे। अनुभव री कदी चोरी नी वे। थारी अकल री चोरी वे कोई। अरे। लक्ष्मण, सूक्ष्म वेद रा भेद अदेला ने चार वेद से न्यारा। न्यारा। क्योंकि सूक्ष्म वेद अटपटो अदेलो अलग है। चार वेदों न्यारो है। लक्ष्मण, सूक्ष्म वेद रा भेद अदेला, चार वेद से न्यारा। न्यारा। न अक्षर से पत्थर तिरिया ने वो तो सबका सिरजनहारा। हारा। अठे है जो वा सूक्ष्म वेद री बात है जो सीता माता जी है लक्ष्मण जी ने बतावे। अरे। कियो के न अक्षर से पत्थर तिरिया। अरे। थू देखतो रेला के थारा भाई रा नों है जको भाटा तिरिया जको कोनी तिरिया है। हाँ। थारा भाई तो भाटा छोड़िया जको डूबा है। डूबा। एक बार वी थी कि पुल जण टाइम समुद्र में सेतु बणतो, अरे। जणे राम जी बड़ा बैठा बैठा विचार करियो। अरे। कि सब जणा काम करिया ने मैं बैठो बैठो काई करूं? अरे। मैं ये जको भाटा छोड़ूं माय तो अलबत काम निवड़े जको आगो पड़े। अरे। भगवान उठ परा पत्थर लियो और पत्थर लेने पानी में छोड़ियो, कियो कि मारा नाव तो लिखनी रख रिया, तो मैं मारा नाव लिखनी कटे जरूरत है, मैं तो छोड़ दूं, वो तिर जाई। अरे। भगवान भाटो ज्यों ही छोड़ियो कि भाटो डूब गो। डूब गो। भाटो डूबो ने भगवान रा चेहरा माथे उदासी आई गई। अरे। ये बात कोई एकदम चेहरो गंभीर वेगो। अरे। हनुमान जी है जको आ बात देखता। अरे। देखता रिया ने कियो, प्रभु आप रे चेहरा माथे उदासी क्यों? अरे। कियो नहीं हनुमान, एड़ी कोई बात नहीं है। कि नहीं, बात तो कुछ न कुछ है। अरे। आप रा चेहरा माथे उदासी कदी नहीं वे, उदासी क्यों की? अरे। कियो हनुमान, दूजी कोई बात नहीं है। अरे। मने बैठा ने विचार आयो कि भाई सब जना पत्थर रख रिया है, छोड़ रिया है, माय तर रिया है, मैं पत्थर छोड़ियो जको डूब गो। कियो दादा, आप छोड़ो जको तो डूबी। डूबी। आप जी ने छोड़ो जको तो डूबी। अरे। पत्थर ने छोड़ियो जो मने अगर आप छोड़ देवो तो मैं ही डूब जाऊं। अरे। आप तो पकड़ने राखो जको तरी। अरे। जणे वो भगवान रे एकदम बात है जको खुश हुयो। जणे वा सीता माता जी कियो कि थू देखे कि थारा भाई रा नौ भाटा लिख्या जको तिरिया, वो तो सिरजनहार अलग ही है। अलग है। न अक्षर से पत्थर तिरिया, वो तो सबका सिरजनहार। लक्ष्मण, सूक्ष्म वेद रा भेद अदेला, चार वेद से न्यारा। न्यारा। न अक्षर से पत्थर तिरिया ने, वो तो सबका सिरजनहारा। हारा। जको पत्थर तिरिया वो सिरजनहार तो आखो अलग ही है। अलग है। गिरियो बाळा ज्ञान ध्यान सुख धारा। धारा। सोहम शिखर जाए पिया जी ने परसो तो रूप वरण कुल न्यारा। न्यारा। के लक्ष्मण, चार खूंट और 14 भवन में सभी काळ रा चारा। चारा। चराचरी जितरो भी है वो सब काळ रो चारो है। अरे। लक्ष्मण, चार खूंट और 14 भवन में सभी काळ रा चारा। ज्ञान गरीबी सदा अमीरी। अरे। ज्ञान कद हाथे आवे? नैना बणो जणे गरीबी हाथे आवे। नी मैं अतरा भजन जाणूं, मैं एड़ो ज्ञान कर जाणूं ने टोळा ठोको यूं ही। हमज में ही नहीं आवे ने बात नहीं यूं बह जूं मन, जिने कहे मनमुखी ज्ञान। मन री दौड़। मन में आवे जो कोई कियो न चल छूटी। न धके हुंकारा भरावणा रहे। अरे। तो उन्हें ज्ञान नहीं कहे। ज्ञान तो कोई आधार वेणो चाहिए, ठेठ तक बात रो लक्ष्य वेणो चाहिए कि भजन में काई लक्ष्य हूँ आ बात चल रही है। अरे। तो उन ज्ञान रो मजो आवे। नहीं तो वे ज्यूं बातों ने मिला मिलू ने आसा हुंकारा भर दिया, बीणा मजीरा बजाई दिया, तो वो ज्ञान नहीं बाजे। अरे। उन्हें ज्ञान नहीं कहे। लक्ष्मण, चार खूंट और 14 भवन में सभी काळ रा चारा। ज्ञान गरीबी सदा अमीरी, जाणे कोई जाणनहारा। ज्ञान गरीबी हूँ मिले। और आ सदा अमीरी रे, अनो कदी अभाव नहीं रे। हाँ, हाथे तो गरीब बणो तो ज्ञान हाथे आवे। और ज्ञान री हाथे आवे बाद में आ एड़ी अमीरी है कि कदी पाछो गरीब नहीं वे। मिले गरीबी हूँ है, पण अना जैड़ी अमीरी कोई कोनी। अरे। बाकी माया में तो उतार चढ़ाव आई जावे। ज्ञान गरीबी सदा अमीरी, जाणे कोई जाणनहारा। ए साधु, ए संत, ए विरला आगे पुरुष भी, ए बातों वे, इन बातों ने वे जाणे। अरे। गिरियो बाळा ज्ञान ध्यान सुख धारा। धारा। सोहम शिखर जाए पिया जी ने परसो तो रूप वरण कुल न्यारा। न्यारा। धरणी धसंता सीता मुख भाखे ने राख्या तोख तुम्हारा। तुम्हारा। सुख संपत में ओण मिलूला ने सतवरी नाम हमारा। हमारा। धरणी में धसती टेम में लक्ष्मण जी ने आ बात की। अरे। धरणी धसंता सीता मुख भाखे तो राख्या तोख तुम्हारा। तुम्हारा। थारो हेंगों रो मैं तोख राखियो। देवर जतरो कायदो थारो राखियो, थारा भाई रो घर धणी जितो कायदो राखियो। अरे। हेंगों रो कायदो मैं उन कायदा में मैं पूरो बराबर मर्यादा में आ ली। अरे। ठीक है नी? और सुख संपत में मैं ओण मिलूला। जठे संतोष वे, वठे संपत्ति रहे, वठे मैं हाजिर हूँ। और सतवर नाम हमारा। मारो पति कुण है? सत है, वही मारो वर है। अरे। सतवर नाम हमारा। गिरि उबाळा ज्ञान ध्यान सुख धारा, सोहम शिखर जाय पिया जी ने परसो तो रूप वरण कुल न्यारा। न्यारा। तो जुजर वेद अंत बळ सिनान, पुन पूर्ण नी पावे। पावे। पुन भी वठे नी पहुंचे। पुन भी आप जितरो दियो रहो तो आपने आगे मिल जाई। सही। उणूं बत्तो आपने नी मिले। पूंगेला कोई संत सूरमा, ने नूर में ही नूर मिलावे। मिलावे। जको उण माथे डोरी लगाई दी है नी, वे पूंगा है। अरे। भाईड़ो जगत भूल में जावे, कियो नी मोने बड़ा अभिमानी तो भाई गाफल ही गोता खावे। खावे। के मोने मिलिया मछोंदर जोगी ने भिन भिन कर समझावे। अरे। गोरखनाथ मतवाळा जोगी तो भाई सायर लेर समावे। समावे। भाईड़ो जगत भूल में जावे, अरे। कियो नी मोने बड़ा अभिमानी तो भाई गाफल ही गोता खावे। एड़ी की सा।